राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी मस्त हूँ। आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी बज गे हावे 11:30 और अभी मैं बनात हूँ खाना। संगवारी हो, मैं बनात हूँ अभी बूंदी कढ़ी और इति बनत हे मोर भात। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में और मोर चैनल में नया हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दू। बहुत ज़्यादा गर्मी हे संगवारी हो और हमर मन के नाश्ता वास्ता हो गे हवे। तो चलो बने रहो वीडियो में। संगवारी हो, तो अभी मोर खाना पीना बन गे अउ एती एदे मोर बेटू खेलत हवे। ढिल्ला पोल्ला कपड़ा ल पहनाए हूँ संगवारी हो, आज गर्मी बहुत ज़्यादा लगत हे करके। ना कान्हा, का कर रहा है कान्हा? ए ले बेटा, ए ले। कैसे कर रहा है भैया? संगवारी हो, बाबू ला कुछ खिला पिला देथों, ओखर बाद मिलथों। जब तक बने रहो वीडियो में और मोर वीडियो कैसे लगथे कमेंट करके जरूर से बताना। संगवारी हो, अभी शाम के बज गे हावे 4:30 और एदे मोर बेटू भी अभी सो के उठिस हे, टीवी देखत संगवारी हो। और मैं बाबू बर बनाए हूँ अभी संगवारी हो, बाबू बर ना मैं हा मखाना ला ना घी में भूंजे हूँ और काजू बादाम ला ओला पीस दे हूँ और गरम पानी में थोड़ा से ओला पकाए हूँ, खिलाए बर ला हूँ। खाएगा बेटू? खाएगा? खेलत संगवारी हो, ओ दिन हमन बर्तन दुकान गे रहेन ना, त ए वाले गिलास ला दे हे, बसथे, त ओला खेलत। ए ले। पहली बार खिलात हों संगवारी हो, पता नहीं खाही कि नहीं। अच्छा लगा? अच्छा लगा? खाए बर सब चीज ला खा लेथे संगवारी हो, थूके उके नहीं मोर बेटा। खावत हे संगवारी हो। चलो बाबू ला खिलाए के बाद मिलथों आप मन ला। अउ हमन देखत हन एदे तारक मेहता के उल्टा चश्मा। कोन कोन देखथो कमेंट करके बताना। तो चलो बने रहो वीडियो में। संगवारी हो, बन गे मोर रोटी और मैं आटा लेके जात हूँ। हमारे यहाँ एकदम सादा मछली हे और का बोलथे ओला, कछुआ हे, पाले नहीं हे। एदे संगवारी हो, कुआं में डाल दे हों मैं हा आटा ला, डाल देथों संगवारी हो, तो खा लेथे ओमन हा। अब बाबू ला, एदे पति देव ह धरे हे बाबू ला। रुको, बैक कैमरा से दिखात हों, मोर रोटी वोटी सब बन गे। क्या हुआ बेटी, क्या हो गया? संगवारी हो, अभी बज गे हावे 6:30 हो गे संगवारी हो। मौसम देखो, बारिश वाले मौसम बन गे हे एकदम। ऐसे लगत हे कि एकदम अचानक से बारिश होही। अगर पति देव ह लेगही तब मैं महादेव घाट के नजारा दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, लाइट ह बंद हो गे हे, बहुत हवा तूफान चलत हे बाहर में। रुको, दिखाथों आप मन ला। देखो संगवारी हो, एकदम हवा तूफान चलत हे, बिजली भी कड़कत हे। मोर बेटा अंदर में अकेला हावे, रोही। मम्मी पास जाने वाला रहिन संगवारी हो, मौसम एकदम खराब हो गे, तो पति देव ह नहीं लेगों बोलिस हे। अउ मौसम खराब में कहाँ जाए? वो खेलत हावे, लाइट ह गोल हो गे हावे। अउ अभी टाइम दिखात हों मैं ह, देखो 7 बज के 15 मिनट हो गे। अच्छा हो गे, मैं रोटी वोटी सब बन गे। हाँ, चाय, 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 जाओ। देखो कइसने खेलत हे संगवारी हो, अउ पानी एकदम गिरत हावे। कान्हा, ला थूकत हे संगवारी हो, रख देखो ना, पसीना के मारे ह थर्रा गे। चाओ, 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 चाओ। मोर पति देव अउ मम्मी सब मन दुकान में ही हे संगवारी हो, हर्षिता भी वहीं हे। चाय, अरे वाह, गर्मी लग रहा है कान्हा को भैया। एकर पहला बारिश संगवारी हो, मतलब एकर होए के बाद पहली बार बारिश होत हे ना कान्हा। देखो कैसे कर, छोड़ो, छी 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 छी। कान्हा, बेटा इधर देख, ओए, ए हीरो, ए हीरो, ए हीरो, ए हीरो, चौ, चौ। यो मोर पति देव डिमांड पे हर्षिता मैडम बनात हे स्पेशल मैगी। अउ रात के कितना बजे, देखो, 8 बज के 15 मिनट हो गए। दिखत तो टेस्टी हे, लेकिन एक कन बनाए हवे। एक एक कन नहीं से। कितना पैकेट ला बना? दो पैकेट है। अंधियार में हमन मैगी पार्टी करत हन संगवारी हो। नहीं? हाँ। रेसिपी बताबे एक आध दिन, कैसे बनात हस। मोला ये सब टेंशन काम लगथे। देख बनाना। बच्चा पक्का नहीं। बढ़िया तो दिखत हे, टेस्टी है ना जी? अच्छा दिखत नहीं? अउ मोर बाबू ह सो गे हावे, अभी सुलाए हूँ ओला। मम्मी को दे दी हूँ बाबू को, सामने रूम में सुलाए हूँ। चलो संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलते हो नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे।